का बताओं यार, अरे बहुत दिन बाद मैं शहर से अपन गांव वापस आए हूँ, लेकिन मोर कोई दोस्त यार मन नहीं दिखत हे। अरे पता नहीं मोर दोस्त यार मन कहाँ गिस हे। चल यही तरफ चलथंव, मोर कोई दोस्त यार मन मिल जाही। देखत हस कुमार ला, मैं 15 दिन में घर वापिस आ जाहूँ बोले रहिस, पर यहाँ देख 15 दिन से आज 16 दिन हो गे, पर अभी ले ओकर पता नहीं है। अरे कम से कम एक बार फोन तो कर देतिस। अरे फोन नहीं कर सकिस तो कम से कम एक बार मैसेज कर देतिस। पर मैं ऐसे चुप नहीं बैठंव, मैं आज ओकर पारा जाहूँ, अउ ओकर पता लगाहूँ। चल जावंव। अरे यार, ये तो लगथे पूनम कस लगत हे। आवाज करके देखना चाहिए। पूनम, ए पूनम। तैं कोन अस गा? अरे तैं मोला नहीं पहचानत हस? नहीं तो। अरे बचपन के तोर साथी। लगथे तैं सच में मोला भूल गे हस ना पूनम। अच्छा, मोला याद आ गे, तैं रितेश हरस ना? हाँ, लेकिन सुनत हस पूनम। का? अरे बचपन से आज तक मैं एक बात बताना चाहत रहेंव पूनम, लेकिन आज जो मौका मिले हे पूनम, मैं वो बात ला तोला बताना चाहत हूँ पूनम। अरे तो जल्दी बता ना, का बात हे? सुनत हस पूनम? हाँ। मैं ना, मैं बचपन से तोर से बहुत प्यार करथंव पूनम। का? हाँ पूनम। कतई पागल हो गे हस रितेश, ये कैसे बात करथस? तैं अउ मैं तो एक अच्छा दोस्त हरन, अरे कैसे बहके बहके बात करथस तैं? हाँ पूनम, अरे बचपन से आज तक मैं सोचे हूँ तो सिर्फ मैं तोला सोचे हूँ पूनम, और आज वो दिन आगे पूनम, चल हम दोनों शादी कर लेबो पूनम। अरे तैं पागल हो गे हस का रे? जब मैं बोलत हूँ कि मैं तोर साथ ये सब चीज नहीं कर सकूँ करके, तो तोर समझ में नहीं आथे। और रही बात प्यार की ना, तो प्यार तो मैं कोई दूसरा लड़का ला करथंव। सुनत हस पूनम? का? अगर तैं आज मोर प्यार ला ठुकरात हस ना पूनम, अगर तोर प्यार ला वही तोर प्यार ठुकराही ना, तब तैं मोर करा दौड़त आबे पूनम। रितेश, ऐसे होही ना, त मैं जहर खा के मर जाहूँ, पर तोर पास नहीं जाहूँ। छी, मैं अच्छा खासा घूमे बर जाहूँ कहिके निकले रहेंव, पूरा मूड खराब कर दिस ये लड़का। चल जावंव घर। गोलू, गोलू। ओए, काय दादा? ओए। गोलू। कैसे? चाय पिए के बहुत मन करत हे। हाँ, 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 हाँ। एक काम कर। हाँ। तोर दाई ल बता। हाँ। बहू से चाय बनवा के पिलाही। अच्छा, अच्छा। जतका के काम बुता ये घर में कम होही कबे, ततके कऊ दिनों दिन काम बुता। काय दाई? कहाँ तो डौकी भदामा रे। ये दे आवे। का हो गया है? सारे डिस्पोजल पाती ला बीनत बीनत मोर दिन हा पहा गे, बीना के उठे हों 4 बजे के, अउ तैं हमला कहाँ गे भैंसिया का? तोला शरम नहीं लागे, बिहनिया कन के 4 बजे उठे, 10 बजे सुत के उठे, चंडाली ना देख ले कर गोठला। एकर अब्बड़ मुंह चलथे टूरा, एला ओकर ददा हा लेके सौंप। नी सौंपों दाई, नी सौंपों। काबर? ये मोर धन बोड़ा हे। तोर धन बोड़ा हे, तोला समझदारी नहीं हे। रात घर में सियान मइनसे हे, सुत उठ के ओला चाय चाहिए रथे नी? हाँ, हाँ। मोर आदत हे 8 बजे चाय पिए के। बेरा मुड़ में चाय के अभी ले मोला एक कप चाय नहीं मिले। का? चाय। माय फुट। ए टूरा। ओए। ये कैसे किहिस रे? चना बुट। ये दिसने ओकर डौकी घलो सुने। ये मन मोला पेर के खा दिही। ये, तैं काबर उसने कथस तो चाय नहीं बनाओं कहिके? चाय नहीं बनाओं कथस, कथस या है। हमन चाय बनाए के लिए दिखन वो है। नवा नवा बहू आहे ते चाय ला बनाही दाई। हमन रोजे दिन बनाते रहेन, रोजे दिन तो बनाते रहेन। अब नवा बहू आहे तेकर हाथ के चाय पीबो के हमन। माय फुट। ये कैसे हो जाही रे? नहीं, नहीं, नहीं। छन्नू नहाक जाही कस लाग। तुलसी, आबे बेटी। मैं हूँ दासी, तेरी दासी है। सुन ले विनती मेरी दासी है। ओ मैं हूँ दासी, तेरी दासी है। ओ सुन ले विनती मेरी दासी है। मैया जब तक जियो मैं सुहागन रहूं, मैया जब तक जियो मैं सुहागन रहूं, मुझको इतना तू वरदान दे। मैं हूँ दासी तेरी दासी है, सुन ले विनती मेरी दासी है। ये दे, एला कथे संस्कार। बिहनिया ले सुत उठ के पाँव पर लगी पारे, ओतका ल तो देख कभू नहीं जानी चंडालिन ह कहाँ का हे ते। काय माँ? बेटी, हाँ? घर में नवा बहू आथे हो, हाँ। तो मन में लालच रथे कहीं बना के देतिस तो खातेन अइसे कहिके नहीं। हाँ, वो बात तो हे माँ। एक काम कर बेटी, हाँ? खाना ला बाद में बनाबे तो सबो झन बर एक कप चाय बना देबे, हैं? हाँ माँ। अउ सुन, हाँ? मोर बर लेमन ग्रास बनाबे। का? मैं डाइटिंग में हवं। ए हा वेट लॉस करत हे वो, ये वेट लॉस ला करत हे। का कथे, ग्रीन टी नी बनाबे, बेसरा पत्ता ल मिला देबे नी। सिखो दारा, तोरे तो सब बना दारा, यहुला। अब बेसरा पत्ता नी मिली, काय करबे जानथस? काला? ओ चेंच भाजी नी त कमारी भाजी डार देबे, वहू तो मीठे मीठ लागथे। हाँ। एकर मन के बात नहीं, अबे एक काम कर। हाँ। ये करेच में ना, मोर ऊपर किरपा करबे बेटी, अतकी अकन डोमो करान ला डारबे। अये बाबू। ला मरही कहाथों भी डोमे करान ला पी के। हाँ, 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 हाँ। मैं हा कर रतेंव ना 4-5 दिन अउ जाए बर हे तेकर का रतेंव त मिलो के दे दे त मर जात। अये बाबू। काय भौजी? कइसे तुमन तुम्हार फरमाइश ला नी बतात हव जी? हाँ, मोर ह जनम घुट्टी रही। कइसे गोठियाथे बाबू? ये वो तो जनम घुट्टी ला। तुलसी, हाँ, काय माँ? ते समझत नहीं हस बेटी। कइसे? जनम घुट्टी मतलब एक पैकेट हिमगंगी ला डार देबे। ले मैं चाय बना के ला। हाँ, ला, ला। जल्दी आबे। मोला भूख लागत, तोस लान बे दाई मोर बाप। हेलो। हेलो। हाँ जी। आप मनोज के पापा बोल रहे हो? हाँ जी, मैं मनोज का पापा बोल रहा हूँ। मैं आर्मी ऑफिस से बोल रहा हूँ। हाँ, बोलिए सर। मनोज जो है ना, हाँ जी। देश की रक्षा करते करते शहीद हो गया है। ए जी, का हो गे? ए जी, का हो गे तुम्हारा, तुम्हारा शरीर चला? ए जी, काकर फोन आ रही थी? कैसे बात नहीं करत हे बाबूजी? लड़का मन कुछ पूछत हे जी, तुम जवाब कैसे नहीं देता? ए जी, कुछ तो बोलो जी। का हो गे बाबूजी? कैसे बताओ मनोज के माँ? का हो गे जी? कैसे बताओ मनोज के माँ? बताओ तब तो समझ। हमार बेटा दुश्मन के लड़ते लड़ते देश के लिए शहीद हो गया। कैसे, कैसे बात करते मनोज के बाबू? अरे कुछ नहीं तो हे, वो लइका लगे अचानक ऐसे नहीं। जरूर तुम्हारा सुने में कुछ गलतफहमी होई जी। ये सच नहीं होय ना मनोज के बाबू। ये सच मनोज के माँ, ये सच मनोज के माँ कि मोर बेटा दुनिया में नहीं है मनोज के माँ। ए माँ। ये का दिन देखा दे भगवान। अभी तो मोर लइका बरोबर दुनिया ला नहीं देखे रहिस हे। कौन से जनम के पाप के सजा दे जो मोर जवान बेटा ला मोर से छीन ले। मनोज के माँ, ते अपन आप ला संभाल, ते अपन आप ला नहीं संभाले, बहू ला कौन संभाले? नहीं जी। जा बहू ला संभाल। वो लइका के हाथ के मेहंदी नहीं छूटे मनोज के बाबू। 4 दिन होए मोर घर के डेरौटी ला खूंदे। अतका बड़े बात ला लेके ओकर सामने जाए के हिम्मत मोर में नहीं है जी। मैं नहीं जा सकूं मनोज के बाबू। ए माँ, अपन आप ले संभाल माँ, ते अइसने करबे त तुलसी बहन का करे माँ, कैसे करे? ए माँ, ए माँ, ए बोल ना माँ, जो भी अभी मोर कान तक आवाज आत रिहिस, वो सब बात झूठ हे माँ। काश मैं ऐसे बोल सकते हो रे, लेकिन ये सच हे, तुलसी मोर लइका ये दुनिया में नहीं। हे बाबूजी, हे बाबूजी, एक बार ऑफिस में फोन करके पता करो ना बाबूजी कि आपके बेटा सही सलामत है ना बाबूजी। नहीं तुलसी, ये बात सच है कि मनोज ये दुनिया में नहीं है। तुलसी, ते अपन आप ला संभाल बेटी, ये तो विधि के विधान हे रे, ये बात ला तोला माने ला लागही। कुछ और बात होती तो मैं मान लेती हूँ माँ, लेकिन ये बात मैं यकीन कर ही नहीं सका माँ। ए बहनी, ए बहनी, संभाल, संभाल। कैसे करबो जी? लइका तो ये बात ला माने बर तैयार ही नहीं होवत हे। मनोज के माँ, तुलसी के शादी मनोज के साथ होए हे, चाहे वो जयमाला शादी हो, चाहे फेरा शादी, शादी तो शादी होथे। मनोज के माँ, हमला समाज में रहना है, समाज में जीना है, समाज के रीति रिवाज से चलना है। एक काम कर, तुलसी के साड़ी ला चेंज करवा दे। मैं ऐसे कैसे कर सकता? अभी तो बरोबर मोर हाथ के मेहंदी नहीं छूटे, अब आप मन मोर सिंगार उजाला चाहत हव, ऐसे नहीं करो। ए बहनी, ए दुनिया के रीत रे। चल बहनी, चल। नहीं, नहीं, नहीं। अपन आप आप समाज में, समाज में। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँखी में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी। चल यार, बहुत दिन होगे, आज अपन गांव जात हंव। जे काम बर तो आए रहेंव, वो काम तो आज पूरा होगे, मोर एग्जाम पूरा कंप्लीट होगे, अब मोला घर जाना हे। काबर, ए हॉस्टल आए के पहिली मैं एक ठो खुशी के माहौल ला मिस कर डारे रहेंव। जब ये मोर एग्जाम रहिस, वहीच में मोर भैया के शादी रहिस, अब ये शादी ल मैं अटेंड नहीं कर पाएंव। लेकिन आज अपन घर जाहूं, अपन परिवार वाला मन संग में मिलहूं, अउ ये खुशी ल ओकर मन संग में बांटहूं। तो चल जल्दी, अब मैं अपन घर जात हंव। जब पहले मैं अपन घर आंव, तो घर के माहौल अलग लगे, आज कुछ अलग लगथे। का होगे? माँ, ए माँ। कुमार! हे माँ, जब भी मैं घर में आंव, हमेशा तोर चेहरा में मुस्कान रहय, लेकिन आज देखथंव तो तोर आंख से आंसू आथे। मैं कैसे बतांव बेटा, भगवान मोर एक ठो आंखी ला फोड़ दिस रे। हे माँ, माँ, ते ऐसे बोलबे, भगवान एक ठन आंखी ला फोड़ दिस कबे, तो मैं कैसे समझ पाहूं माँ? का होगे? ओला मोला साफ साफ बता ना माँ। तोर बड़े भैया मनोज हमन ला हमेशा के लिए छोड़ के चले गे। मोर बड़े बेटा ये दुनिया में नहीं हे रे। ए माँ। मोर घर के दिया बुता गे कुमार। ए माँ, ये कैसे होगे माँ? ए माँ, ते उठ माँ। बाबूजी, ए बाबूजी, कुमार, बाबू। बेटा, कुमार। ए बाबूजी, माँ, माँ बोलत हे, वो सही बात हे बाबूजी। वो सही बात हे बेटा। ए बाबूजी, आज अतना बड़ घटना घट गे बाबूजी घर में, अउ आप मोला एक बार फोन करके भी नहीं बताएस बाबूजी। कुमार, तोर एग्जाम चलत रहिस बेटा, तोर जिंदगी के सवाल रहिस, एकर कारण ए घटना के बारे में हम तोला नहीं बताएन। बाबूजी, पढ़ाई लिखाई अपन जगह में रहिस, अब मोर बड़े भैया जे मोला अतना लाड प्यार दिस, अउ आज ऐसे समय मैं अपन भैया के आखिरी दर्शन भी नहीं कर सकेंव। कैसे करबो बेटा, यही तो हमर किस्मत में लिखाय रहिस रे। तैं तो कहत हस जेला जनम करम तेकर चेहरा मोला देखे बर नसीब नहीं होय। शायद यही हमर किस्मत के खेल हे बेटा। ए माँ, ये सब चल, बहुत दिन बाद होगे, मोर बेटी ला शादी करे 15 दिन होगे, ना फोन करत हे, ना एको झन मिले आत हे, तेकर ले खुद मोर बेटी ला जाके मैं देख लेथंव। कहाँ समधी महाराज? जा समधी महाराज। जोहार हे समधी महाराज। सब बढ़िया हो? हाँ, सब बढ़िया, बढ़िया हो समधी महाराज। कैसे फोन वोन भी नहीं करत हो भाई, बहुत 15 दिन बीत गे। आओ, घर तरफ बैठो। ले बैठत हंव। कुमार, कुमार। हाँ जी। समधी महाराज तुलसी से मिले बर आए हे। एक काम कर, तुलसी ला बला दे। तुलसी ला बला। हाँ। तुलसी। काय माँ? हमर घर कोन आए हे जानत हस बेटी? कोन आए माँ? तोर बाबूजी आए। बाबूजी आए करके बोलथस माँ, लेकिन मोर बाबूजी मोला ये रूप में देखही तो जीते जी मर जाही। नहीं माँ। अगर ये बात कहीं दूसरा जगह से पता चलही तो ऐसे का सोचही बेटी? आए ततका बेरा के तोसे मिलहूं कहात हे, जाके एक बार मिल ले रे। ले ठीक हे माँ, मैं बाबूजी के पास जात हूँ। बाबूजी। समधी महाराज। ये का होगे? आप मन मोला फोन करके भी नहीं बताओ, कुछ खबर भी नहीं देव। समधी महाराज, आप मन कथो ये कैसे होइसे, का होगे करके। समधी महाराज, आप मन के घर से हम बराती लेके आएन। मोर बहू बेटा मोर घर के अंगना ला खुंदे नहीं, ओकर पहली मनोज के ऑफिस से फोन आइस कि मनोज जिस हालत में है, जैसे है, तुरंत वापस आओ करके। महाराज, मनोज ला उसी अवस्था में वापस जाना पड़िस। काबर? मोर भारत माँ ला चारों तरफ से दुश्मन मन घेर चुके रहिस। मोर भारत माँ संकट में रहिस और दुश्मन से लड़ते लड़ते आज मनोज मोर भारत माँ के लिए शहीद हो गए। समधी महाराज। तो बहुत गड़बड़ी हो गए महाराज। अब मोर बेटी ला कतका दुख तकलीफ से मैं पोसे रहे हूँ, अब वही दुख के दुख हो गए फिर। तब मैं ऐसे कर महाराज, अब अकेला कार छोड़हूँ, अब काकर से ओहर गोठ बात कर लिही, तेकर ले ओला लेके जाहूँ मैं महाराज। समधी महाराज, ऐसे काबर बोलत हो आप मन? तो आप मन के आधा अधूरा जिंदगी, आप और हम बचपन के दोस्त हरन, ये तो परमात्मा के कृपा के दोस्ती ला हमर आज रिश्ता में बदल दिस महाराज। आप मन कथो तुलसी ला घर लेके जाहूँ करके, तुलसी के बिना मनोज के माँ घर में रह नहीं सके। अपन बेटी के समान मानत हे, ओला तो आज तक बहू माने नहीं है और बेटी के दर्जा देत हे महाराज। सुनत हो महाराज, कैसे होही, का होही कि कथो, तो मोर कर एक ठो उपाय महाराज, अगर आप मन मान जाते हो तो बढ़िया हो जाती। का उपाय, बताओ ना। समधी महाराज, मोर छोटे बेटा कुमार है, ओकर पढ़ाई लिखाई पूरा हो गए है, तो मैं चाहत हूँ कि मोर बेटा कुमार के लिए तुलसी ला चूड़ी पहना के रख लेता हूँ करके। अब ऐसे ठीक कहत हो महाराज आप मन, अब मोर बेटी के जिंदगी खराब होही तेकर ले फिर बस जाही, तो ठीक है, मैं मान लेता हूँ, लेकिन मैं मोर बेटी ले पहले पूछ लेता हूँ। पूछ लो महाराज। बेटी तुलसी। का हे बाबूजी? देख बेटी, अब ते हर अकेला हो गए हस, तेकर ले तोर सास ससुर कहत हे कि तोर देवर बर तोला शादी कर देबो कही। कैसे बात करत हस बाबूजी? अभी तो मोला ये अंगना में 4 दिन नहीं होए गा, अउ मोर साथ इतना बड़े बड़े घटना घटत हे बाबूजी, अउ आप मन बोलथो फिर से शादी कर ले करके, ऐसे नहीं हो सके बाबूजी। देख बेटी, मैं जबान दे डारे हूँ, हाँ कह डारे हूँ, अगर ते मोर बात ला नहीं माने बेटी, तो मैं कहीं आत्महत्या कर लूँ बेटी। कैसे कैसे रंगबा रंगे हस तैं संसार ला। ऐ गा विधाता, कोन पाही तोरे पार ला। बाबूजी, जेकर सहारा ये अंगना में आए रहे, वो तो मोला छोड़ के चल दिस गा। अउ ते एके झन तो मोर सहारा बाचे हस बाबूजी, अउ ते भी बोलथस छोड़ के चल दूँ करके, तो मैं काकर सहारा? ये बात ला मान जा बेटी, मान जा। बाबूजी, आप बड़े बुजुर्ग मन ये तुलसी के लिए कुछ सोचे हो तो कुछ अच्छा ही सोचे हो बाबूजी। आप मन के फैसला से ये तुलसी मंजूर है बाबूजी। ठीक है बेटी। समधी महाराज। हाँ महाराज। हाँ, तुलसी भी हाँ कहत हे। ले चल, ठीक है। ठीक है महाराज, बहुत बढ़िया बात है। जोहार ले महाराज। कुमार के माँ। हाँ जी। समधी महाराज तो मान गए अउ तुलसी ला भी मना ले हे। एक काम कर, कुमार ला बुला, कुमार ला हमला मनाना पड़ही। हाँ, कुमार। हाँ माँ। बेटा, हमन तोर से बिना पूछे एक ठो फैसला ले हन गा। ए माँ, ऐसे का फैसला है? ओला मोला बताओ ना। आज तक तो आप मन के एक ठो बात ला नहीं काटे हूँ, यहू बात ला मानहूँ। कुमार। हाँ बाबूजी। समधी महाराज आ रहिस हे, तुलसी के हालत ला देख के बड़ा दुख होइस बेटा। हम एक फैसला करे हन कि तुलसी ला तोर बर चूड़ी पहना के रख लेबो करके। ए बाबूजी, ये कैसे बात करथो बाबूजी? कहीं आप मन पागल तो नहीं हो गए हो? तोर बाबूजी सही कहत हे बेटा, घर के परिस्थिति ऐसे आ गे हे कि हड़बड़ी में फैसला लेना पड़े हे। अउ तुलसी के जिंदगी ला बनाए बर ओला तोर साथ चूड़ी पहना के राखबो कहिके हमन फैसला करे हन गा। ए माँ, अउ कोई दूसर बात होतिस ना, तो मैं हंसते हंसते माने बर तैयार हो जातेंव, लेकिन तुलसी ला चूड़ी पहना के रखे बर ए बात ला मैं कभी नहीं मानों माँ। कैसे बात करथस बेटा? महतारी बाप के बात ला अपन बेटा करा नहीं कही तो का दूसरा करा जाके कहिबो का? ए बात ला तोला माने ला पड़ही रे। ए शादी ला कर ले कुमार। मैं एक बार बोल देंव ना माँ, मैं ये शादी नहीं करों, मतलब नहीं करों। कुमार, हमर इज्जत के सवाल है बेटा, बात ला ते मान जा। बाबूजी, आपकी इज्जत मान सम्मान के परवाह मोला भी है, लेकिन ए बात में नहीं। अउ कोई दूसर बात होतिस ना बाबूजी, तो मैं जरूर मानतेंव, लेकिन तुलसी ला चूड़ी पहना के रखे बर, ओकर से शादी करे बर, मैं ये बात ला कभी नहीं मानों बाबूजी। कैसे बात करथस रे? ते अगर हमर मन के बात नहीं मानबे तो हमन काकर करा जाके हाथ फैलाबो? अच्छा, तो ये बात हे, तो मोरो बात ला सुनो माँ। अगर मैं यहाँ ज्यादा देर रुकहूँ ना, तो तुमन मन इच बात में ज्यादा जिद करहू। तो मोरो फैसला सुन लो, मैं तुलसी ला शादी करके नहीं रखों, मतलब नहीं रखों। और कहीं मोला ज्यादा जिद करहू ना, तो मैं वापस शहर चले जाहूँ। का कहे कुमार? मैं एक बार बोल देंव कि तुलसी ला चूरी पहना के नहीं रखों, तो नहीं रखों। अगर ज्यादा जिद करहू ना, तो मैं वापस शहर चले जाहूँ माँ। तो ठीक हे बेटा, आज अपन माँ बाप के इज्जत ले ज्यादा अपन जिद ला महत्व दे के जात हस, तो एक ठन बात हमरो सुन ले गा। एक झन बेटा ला तो भगवान पहिली ले छीन ले, तोर सहारा में जियत हन, तहूँ अगर छोड़ के जाए के बात करबे, तो दुनिया में जी के हमन का करबो? दर दर जाके भीख मांग के जिए से तो अच्छा अपन हाथ से हमन ला जहर दे के मार दे। माँ, ए माँ, ते अइसे बात ला काबर बोलथस माँ? माँ। अइसे बात नहीं करों तो का करों? एक झन तो हमन ला छोड़ के चले गे। तोर सहारा में जियत हन बेटा, तहूँ छोड़ के चल देबे तो का करबो रे? ए माँ, तुमन तो मोर माता पिता हो, मोर बर कुछु फैसला लुहू तो गलत नहीं लुहूँ माँ। मैं आप मन के बात ला माने बर तैयार हों। बाबूजी, आप मन जइसे बोलहू ना, जइसे आप मन के फैसला हे, मैं आप मन के हर फैसला ला माने बर तैयार हों। ए माँ, अब तो मैं हाँ कर देंव, अब तो ये आंसू ला पोंछ ले माँ। नहीं पोंछे। सबसे प्यारी मूरत, भगवान नजर आता है। ए माँ, मैं कहूँ नहीं जाऊँ माँ, आप मन जइसे बोलहू ना, जइसे करे बर बोलहू, मैं वइसे करे बर तैयार हों। माँ, माँ, माँ। बाबूजी, अब तो मैं शादी बर हाँ कर देंव, अब आगे के कार्यक्रम कइसे करना हे, ओला आप मन देख लो। कुमार के माँ। हाँ जी। ते चूड़ी पहना के जल्दी तैयारी कर। गोलू, तुलसी माला बला बेटा। लानो, लानो ना, जल्दी। हाँ। चल, चल, चल। हाँ। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, नवा जिंदगी वो मोर संग बिताबे, नवा जिंदगी वो मोर संग बिताबे, बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, नवा जिंदगी वो मोर संग बिताबे, ओ, नवा जिंदगी वो मोर संग बिताबे। ते कोन हस बेटी? मैं। माँ, ए हर मोर दोस्त हरे माँ। दोस्त हरे? तो बाहर काबर खड़े बेटी, अंदर आ ना वो। काबर? चाय वाय नहीं पिए? ये का दोस्त हे पापा? कुमार। हाँ माँ। ये कइसे दोस्त हे बेटा, जो घर के मुहटा से अतका गुस्सा में जात हे? अब बात अइसे हे ना माँ, मैं अचानक से शादी कर लेंव ना, ना कोई दोस्त ल बताएंव, ना कोई फ्रेंड ल, ओकरे नाम से सब गुस्सा हे मोर बर। बेटा, हमर घर के परिस्थिति ल नहीं जानत रहिसे का, बताबे तो समझ जाही। देख, दोस्त यार सन ज्यादा बेरा ले नाराजगी में अच्छा बात नहीं होय। ते जाके ओला मना लेबे। ठीक हे। ए जी, आज कुमार हमर बात ला मान के हमर लाज ला रख लिस जी। अगर कहीं हमर बात ला नहीं मानतिस तो हमन समधी महाराज करा मुंह देखा के लायक नहीं रहतेन। देर से ही सही पर लइका मन सब ला समझ के हमन ला तार देवत हे जी। मैं माता रानी ले मन्नत मांगे रहेंव कि मोर घर हमेशा सुखी, मोर परिवार हमेशा सुख समृद्धि से रही, तो मैं जाके माता रानी ला चढ़ावा चघाहूं, अइसे कहिके। मैं सोचत रहेंव गांव के शीतला माता ले हमन ह दर्शन करके आ जातेन त कइसे रहतिस जी? चल, गांव के शीतला माता के दर्शन करके आ जाबो। हाँ। देखत हस कुमार ला, मैं 15 दिन में घर आ जाहूं बोलिस, यहाँ देख महीना होगे। अब मैं ओकर घर नहीं आके देखतेंव, त मोला ये सब चीज मन के बारे में पता नहीं चलतिस। आज तो आन दे कुमार ला, मैं छोड़ों नहीं, चाहे कुछ भी हो जाए। हाँ। ए पूनम, पूनम, का होगे? काबर अतका गुस्सा हस यार? काबर गुस्सा हों? अरे अपन आप ला पूछ, तैं बोले रहे मैं 15 दिन में वापस आ जाहूं करके, या एक महीना होगे। अरे मैं तोर घर में आके देखत हूँ तो ये सब चीज देखत हूँ। अब वो लड़की कोन हरे, जेन तोर साथ में खड़े रहिस, जेकर गला में मंगलसूत्र अउ मांग में सेंदूर, कोन लड़की हे वो? ए पूनम, ते ओ लड़की के बारे में पूछथस यार, ओ लड़की मोर पत्नी हरे। का? तैं शादी कर ले कुमार? पूनम, मैं शादी तो करे हूँ, लेकिन अपन मर्जी से नहीं करे यार। मोर एक से मजबूरी आगे, जो मोला ये शादी ला करना पड़िस, लेकिन प्यार तो मैं सिर्फ तोर से करथों ना पूनम। चल हट कुमार, प्यार करथस तैं मोर से। अरे सच्ची दिल्लगी करे रहते तैं मोर साथ ना, तो मोला कभू दगा दे के सोचते भी नहीं। ए पूनम, ना मैं तोला दगा दे हंव, ना मैं तोला धोखा करे हंव यार। ये तो किस्मत अउ हालात मोला ये सब ला करे बर मजबूर बस कुमार, बस। अब कतना झूठ बोलबे तैं? तैं ना, मैं कुछ नहीं जानंव। मोला बस तोर प्यार चाही, तोर प्यार। अब तैं का करबे, कइसे करबे, तैं जान। मैं तोला 2 घंटा के टाइम देवत हंव कुमार। मैं 2 घंटा के बाद तैं मोला हमर तरिया के मंदिर में मिलबे, हम दोनों उहें शादी करबो। यदि तैं 2 घंटा के 1 मिनट भी लेट करे ना कुमार, तो तैं सोच भी नहीं सकस कि मैं तोर का करहूं। पूनम, तैं तो मोला 2 घंटा के समय दे हस। 2 घंटा, 2 घंटा तो बहुत होथे पूनम। पूनम, तैं ना मोर तालाब के मंदिर में इंतजार करबे। अरे पूनम, मैं तो तोर से सच्चा प्रेम करथंव अउ शादी करहूं तो सिर्फ तोर से। पूनम, तैं मोर ना मंदिर में इंतजार करबे, मैं आहूं जी पंडित जी ला लेके, बाजा गाजा ला लेके, अउ हम दोनों उहें शादी करबो। अउ आगे का करना हे, ओला तैं सब मोर ऊपर छोड़ दे। तो ठीक हे कुमार, याद रखबे 2 घंटा। चल यार, पूनम तो मान गे, लेकिन मोर खुशी मोर प्यार में हे, ना कि एक जबरदस्ती समझौता में। अब अपन प्यार ला पाए बर तो मैं कुछ भी कर सकथंव, कोई भी हद तक जा सकथंव। अब आगे का होही, ये तो सिर्फ ऊपर वाला जानथे। तुलसी। का जी? हे तुलसी। हाँ। मैं तोला एक ठो बात पूछहूं कहत रहेंव यार। काय बात हे जी, पूछो ना। ये जो हमर मन के शादी होइस हे, हाँ। तैं ये शादी से खुश हस? आप कइसे बात करत हो जी? ये शादी से तो मैं बहुत बहुत ज्यादा खुश हूँ। बहुत ज्यादा खुश हस? हाँ। अरे खुश कइसे नहीं होबे रे लड़की? मोर साथ शादी करके पूरा मोर जिंदगी ला बर्बाद कर दे रख देस। अउ बोलथस कि आज बहुत खुश हंव। एक बात कान खोल के सुन तुलसी, मोर जिंदगी में सिर्फ अउ सिर्फ एक कांटा हस तैं, कांटा। कइसे बात करत हो जी? अपन बाहर से कुछ नशा वशा करके नहीं आए हो ना? मैं नशा करके नहीं आए हंव तुलसी। अउ एक बात ला सुन, मैं तोला कभी अपन पत्नी नहीं मानंव। अउ तैं अपन दिमाग से ख्याल निकाल देबे कि मैं तोर पति हंव। अउ अभी माँ बाबूजी घर में नहीं हे, चुपचाप ये घर ला छोड़ के चला जा तैं। आप मन मोर साथ अइसे काबर करत हो जी? अगर मोर से कुछ गलती हो गे तो गलती बता, मैं गलती सुधारे कोशिश। ए तुलसी, गलती तोर से नहीं होय हे, गलती तो मोर से होगे। जे माँ बाबूजी के बात में आके ओकर मन के रोना, ओकर मन के आंसू ला देख के शादी बर हाँ कर दे, जबकि ये शादी में ना कोई मोर मर्जी हे, ना कोई मोर इच्छा। काबर मोर खुशी कहीं अउ हे तुलसी। चुपचाप ये घर ला छोड़ के चले जाबे ना, वही में तोर भलाई हे, वरना आगे का अंजाम बहुत बुरा हो सकथे तुलसी। लेकिन ये घर ला मैं छोड़ के जाहूं तो जाहूं कहाँ जी? वो सब ला मैं नहीं जानंव तुलसी, तैं कहाँ जाबे, का करबे, कइसे रहिबे, मोला ओकर से कोई मतलब नहीं हे। तैं मोर घर ला छोड़ के चले जा। जब तक माँ बाबूजी ये घर में नहीं आ जाही, तब तक ये तुलसी ये घर ला छोड़ के नहीं जाएगी। अच्छा, जब तक माँ बाबूजी नहीं, तब तक ये घर ला छोड़ के नहीं जास। नहीं जा। ये घर मोर हे, यहाँ का होना हे, का नहीं होना हे, वो मैं डिसाइड करता हूँ। अरे लात के भूत कभी बात से नहीं माने तुलसी, जबकि सीधी उंगली से ना निकले ना, तो उंगली टेढ़ी करना मोला भी आथे। चाहे कुछ भी हो जाए जी, ये घर ला छोड़ के तुलसी जाने वाली वैसे नहीं है जी। अच्छा, अगर सीधा तरीका से चले जाबे ना तुलसी, तो वही तोर बर ठीक होही, वरना सोच ले। नहीं। चले जा, चुपचाप चले जा। नहीं जी, आप मन अइसे काबर करत हो मोर साथ? मैं ये घर ला छोड़ के कहाँ जाऊँ? ए भैया, भाभी ल मत मार भैया। गोलू, हाथ छोड़। ए घर के नौकर हस, नौकर टाइप रहे कर। का कहे भैया? आज तक माँ नहीं कहिस, बाबूजी नहीं कहिस, मगर तैं आज मोला नौकर के दर्जा दे दे भैया। अरे जो बात सही हे, वो सही हे। ए घर के नौकर हस अउ नौकर टाइप रहे कर। मोर काम के बीच में तोला दखल दे के कोई अधिकार नहीं हे गोलू। अउ रही बात हे तोर भाभी के, तो तोला तोर भाभी पर बहुत दया आथे। तो एक बात सुन गोलू, तैं ये लड़की ला जतने छुड़ाए कोशिश करबे ना, तो येला कम, साले तोला ज्यादा मारहूं, तो तोर भलाई यही में। चुपचाप कोने में बैठ के तमाशा देख। अरे लड़की, चुपचाप ये घर ला छोड़ के निकल, बोलत हंव ना, चल निकल। ये का देखत हस कुमार? जो ये घर में होथे, वही देखत हस बाबूजी। मैं ये तुलसी ला ये घर से बाहर निकालत हंव। कुमार, यही दिन देखे बर, तोर यही बात सुने बर, तोला छोटे से बड़े करे हंव, पढ़ा लिखा के तोला शिक्षित करे हंव, का यही दिन देखे बर? पढ़ाई लिखाई तो कोन से बड़े काम कर देस बाबूजी। हर माँ बाप अपन औलाद ला पढ़ाथे लिखाथे, लेकिन कोई माँ बाप अपन औलाद के जिंदगी ला बर्बाद नहीं करे, जेला तुमन करे हव। कुमार, होश में आ। काकर सामने कइसे बात करना हे, अतका तमीज भुला गे हस? आज तो मैं सब तमीज खो चुके हंव माँ। काबर? ये मोर जिंदगी के सवाल हे, मोर लाइफ के सवाल हे। अउ ये तुलसी, ये तुलसी तो आज ये घर से बाहर जाके ही रही। ये जुबान तोर नहीं होय, एला तोला कोई अउ बोलवात हे। बाबूजी, सुनना हे तो सुनो, ए घर में अगर मोर पत्नी बन के रही तो सिर्फ वो लड़की जेकर से मैं प्रेम करथंव, ना कि ये। ए कुमार, शादीशुदा होकर के कोई गैर लड़की से प्रेम करना पाप है। अच्छा, शादी शादीशुदा होके कोई गे लड़की से प्रेम करना पाप हे, अउ एक लड़का के मर्जी जाने बिना ओकर काकरो से जबरदस्ती शादी करवाना, ये भी तो पाप हे। ना मोर मर्जी जाने, ना मोर इच्छा, अपन मन के मान सम्मान ला बचाए बर मोर एकर साथ जबरदस्ती शादी करवा देव माँ। चुप हो जा रे। कौन से नशा करके आज अतका बड़े बड़े बात तोर मुंह में आथे? जो मुंह में आथे बोले जाथस। सामने खड़े आदमी कौन हे? अतका तोला तमीज नइ आय। आज तो मैं सब तमीज खो चुके हूँ। अउ रही बात हे तुलसी के, तो एला तो मैं आज ए घर से बाहर निकाल के ही रहूँ। अउ मैं भी देखथंव कि मोर रहते तुलसी ला बाहर निकालथे कौन? एला तो ए घर से बाहर मैं निकालहूँ माँ। अधिकार से बाहर निकालथे तुलसी ला। वाह, अधिकार बोलथस। तैं भूल मत माँ, मैं ये घर के बेटा हूँ अउ मोर भी हक हे। अच्छा, तो आज बात अगर हक के हे, तो अतका बात याद रखबे कुमार, अतका बात याद रखबे कुमार, कि जतका अधिकार तोरे घर में हे, ओतका तुलसी के बात तोला मानना पड़ही। का कहेस माँ? जतका अधिकार मोर हे, ओतका तुलसी के भी हे। वो तो मैं देखतेच हंव अउ जान भी गेंव कि ये घर में काकर अधिकार जादा बनत हे। तो ठीक हे, मुबारक हो तुंहर घर तोही मन ला। जात हंव तुंहर घर ला छोड़ के, अपन जेकर से प्रेम करथंव ना, ओकर से शादी करके अपन जिंदगी बसाहूं, लेकिन ये तुंहर घर ला कभी लौट के नहीं आंव। अउ मैं भी देखथंव कि बिना ये घर के डेरौठी खुंदे तोर जिंदगी कइसे चलथे तेला। बड़ा हे अपन दम में जिंदगी जीने वाला, चार दिन मेहनत करके खाबे तो अकल ठिकाने आ जाही कि मेहनत के कमाई का होथे अउ माँ बाप के पैसा में ऐश करना का होथे। बड़ा हे अपन आप ला घर के औलाद कहने वाला। अरे तोर जइसे औलाद हे तो अच्छा, अपन आप ला बांझ कहना पसंद करथंव मैं। अगर ओला मालूम रहतिस कि तैं ये हरकत करबे, तो तोला वो दिन मार देतेंव, जे दिन तैं मोर कोख में रहेस। बस माँ, बस, ये सब बात हे ना, पिक्चर में सुने अउ देखे से अच्छा लगथे, असल जिंदगी में नहीं। लेकिन आज तो मैं देख भी डारेंव अउ सुन भी डारेंव कि मोर हक कम अउ ये लड़की के हक जादा बनत हे। तो ठीक हे, तो यहाँ से निकल। मोर घर में अइसे लड़का बर कोई जगह नइ हे, जो ना अपन माँ बाप के इज्जत कर सके, ना अपन पत्नी के। जाना चाहत हस यहाँ से? चल, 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 निकल। चल, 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 चल। वाह रे तुलसी, वाह। अइसे का जादू डारेस रे मोर परिवार ऊपर, मोर माँ बाबूजी ऊपर, जेकर खुद के बेटा हों, आज पराया हो गे। अउ तैं, जे दूसर के घर से आय हस, ए मन ला जादा अपना हो गेस। बहुत बोलत रहेस ना माँ बाबूजी, माँ बाबूजी करके। ए ले आ गे तोर माँ, तोर बाबूजी, अउ ये रहे तोर घर, जो यहीं पे मर। दिल के दर्द ला नइ जाने तैं, मोर मयारू मीठ लबरा, मोर मया ला नइ जाने तैं, तोर चोला पथरा कठवा, न चुप मैं रहे सकंव, न कोनो ला बताए सकंव। मोर आँखी के पुतरी तोर बिने, न तोर बिन रहे सकंव। माँ, तोर बेटा घर ला छोड़ के जात हे माँ, रोक ले ना माँ, रोक ले। ए बाबूजी, तोर बेटा घर ला छोड़ के जात हे बाबूजी, ओला रोक ले ना बाबूजी, रोक। वो कहीं नहीं जाय तुलसी, वो भी लौट के आही घर में, कहाँ जाही वो ह? ए बाबू, ए बाबू, चल ना तोर भैया घर ला चल, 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 चल। चल, रुक। ए जी, अउ कतका दुख लिखाय हे एकर किस्मत में। आज वो लड़का के पीछू भागत हे, जे ओकर जान ले बर एक मिनट भी नइ सोचत रहिसे। का हमन ला ओकर संग में जाना चाहिए का जी? चल। चल यार, अरे आज तो पूनम ला बहुत घमंड रहिस ना ओकर प्यार ऊपर, लेकिन आज ओकर प्यार तो दूसरा लड़की के साथ शादी करके अपन जिंदगी बसा लिस, लेकिन आज पूनम मोर साथ शादी करही। चल, मोला पूनम के पास चलना चाहिए। अरे देखत हस कतना टाइम हो गे, मैं 2 घंटा के टाइम दे रहेंव, पर कुमार अभी ले नइ आय हे। अरे कतना टाइम आही ये लड़का हा? अरे पूनम तो लगथे मोरे इंतजार करत हे। हाय पूनम। हे भगवान, ये लड़का ला बार-बार समझाय के बावजूद भी मोर बात एकर दिमाग में नइ घुसत हे। आज तो मैं एकर मजा बता के रहूं। हाँ। सुनत हस पूनम? अरे का हो गे रे रितेश? अरे आज मैं तो बहुत खुश हूँ, काबर तैं जेकर से प्यार करत रहिस, वो तो कोई दूसरा लड़की के साथ शादी कर लिस। अइसे? चल, आज तैं मोर साथ शादी कर ले पूनम। अरे शादी बर काबर अतना उतावला होथस, कम से कम एक बार गले तो लग जा। अरे वाह, मैं तो कब से तड़पत हूँ पूनम गले लगे बर। चल हट, हरामजादा, कुत्ता, कमीना। मैं तो तोला एक अच्छा दोस्त मानत रहेंव, पर तैं तो कमीना निकले रे, कमीना। बस पूनम बस, इतना दिन से मैं तोर से प्यार करत रहेंव, एकर कारण मैं चुप रहेंव, लेकिन आज मैं तोर से सिर्फ नफरत करथंव पूनम, नफरत। अरे जा रे जा, तोर प्यार करे से नफरत करे से मोला कोई फर्क पड़ने वाली नहीं हे। अरे बहुत देखेंव तोर जइसे एरे गेरे, कहीं अइस कहीं वइस। मैं तो तोला बार-बार समझात रहेंव रे बाबू, कि तैं मोर पीछे मत आ, मत आ करके, पर तोर दिमाग में मोर बात घुसे तब ना। लगथे आज तक तैं मोर भोलापन ला देखे हस पूनम, लेकिन आज मैं तोर साथ का हाल कर सकथंव पूनम, तैं ये नइ सोचे हस। अरे तैं मोर कुछ नइ कर सकस, बहुत देखेंव तोर जइसे कुछ करइया। का कर सकथंव पूनम, बताव? अगर तैं आज मोर नहीं होस ना पूनम, तो मैं तोला जान से मार दूहूं पूनम। अरे, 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 ये पागल हे, तैं का करत हस रे? देख तोर प्यार के का हौसला कर देंव पूनम, लेकिन आज तैं मोर नहीं होस ना पूनम, तो मैं तोला काकरो होन नहीं देंव। तैं बचा ले अपन जान पूनम यार। तुलसी, ये का कर ले बेटी? माँ, तैं जो जिम्मेदारी दे रहिस ना माँ, ओला मैं नहीं निभा सकेंव माँ। नहीं तुलसी, अइसे बात काबर करत हस बेटी? मोला माफ तो करबे ना माँ। ए तुलसी, हमर मन के झगड़े के बीच में आके अपन हाल अइसे काबर बना ले तुलसी? ए जी, आपे मन तो बोलत रहेव ना कि ये लड़की तैं मोर जिंदगी में कांटा बन के आए हस करके। नहीं तुलसी। ये कांटा तोले हमेशा हमेशा के लिए दूर जात हे जी। अब तो खुश रहबे ना माँ, अब मोला विदा दे माँ। नहीं, तुलसी! हे भगवान, ये का होगे? आज हमर वजह से एक मासूम का हाथ मत लगा कुमार। कोन से अधिकार से हाथ लगात हस तैं तुलसी ला? आज एकर जो हालत होय, ओकर जिम्मेदार सिर्फ तैं हरस। ए माँ, मैं मानत हूँ माँ कि आज तुलसी के साथ जो भी होइस, ये सब के जिम्मेदार मैं हूँ। लेकिन माँ, आज मोर से अतना बड़े गलती होगे, जेकर परिणाम आज अतका भयंकर होगे। ए माँ, एक गलती ला तो भगवान घलो माफ करथे माँ, पर तैं तो महतारी हस वो। महतारी के दिल तो समंदर ले घलो बड़े होथे। का तैं अपन बेटा ला ये गलती बर माफ नहीं करबे माँ? कतको दावा करे भले संसार का, है दिखावा दोस्ती अउ प्यार का। काम आथे सुख दुख मा परिवार का, ओ, काम आथे सुख दुख मा परिवार का। आज तुलसी के साथ जो भी होइस, ये सब के जिम्मेदार सिर्फ मैं हूँ। बाहर जगह में पढ़े हूँ, लिखे हूँ, बाहर मन के संगत होइस, दुनिया के मोह माया में आ गेंव, लेकिन अपन घर, अपन परिवार ला नहीं समझ सकेंव। भले तुलसी ला मैं अपन पति नहीं मानेंव, लेकिन तुलसी मोला अपन पति भगवान बरोबर मानिस। अउ मैं ये तुलसी के मरम ला नहीं जान सकेंव। हे दाई ददा हो, हे चार समाज, आज मोर से बहुत बड़ी गलती होगे। मोला ये मोर गलती बर क्षमा करो। मोर सही बेटा ला हे धिक्कार गा, मोर सही बेटा ला हे धिक्कार गा। काम आथे सुख दुख मा चल, परिवार एकर आखिरी विदा ला करबो। हाँ, हाँ, हाँ। बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, बना के क्यों बिगाड़ा रे, बना के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। तो दाई ददा हो, ये रहिस हमर कॉमिक के शीर्षक तुलसी के अंगना। तुलसी वो जो धरती में जन्म लीस, जन्म लेते ही ओकर माँ ये दुनिया ला छोड़ के चल दीस। जैसे वो शादी होइस, ससुराल के अंगना ला खुंद नहीं सकिस, ओकर पहली ओकर पति ओला ये दुनिया ला छोड़ के चल दीस। धन्य हे वो माँ जो तुलसी जैसे पुत्री ला जन्म दीस, जे अपन ससुराल की खुशी के लिए, अपन ससुराल के अंगना के लिए अपन जान ला दे दीस। अउ धन्य हे वो माँ जो मनोज जैसे बेटा ला जन्म दीस, जो मोर भारतवासियों को खुशी के लिए, मोर भारत माँ की सेवा के लिए शहीद हो गए। तो दाई ददा हो, छोटे छोटे लइका मिलकर के कहानी के रचना ल करे हन। ये कहानी में कोई प्रकार के त्रुटि होइस होही, अगर हमर बोली भाखा में कोई प्रकार के अपशब्द निकल गिस होही, एला अपन बच्चा समझ करके माफ करहू। बोलो भारत माता की जय। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। बोलो दुर्गे माता की जय। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहले मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।